रजाऊ का कहतर हो चैत के महीना चढ़ गइल बा। हाँ एही में संगे संगे हमार 9वां महीना चढ़ल बा राजा जी। अबे 9वां महीना कैसे तो चढ़ गुले ए राजा जी हमारा जोड़ती से 7वां महीना चलत बताऊ तो 9वां कैसे आ गई ए राजा जी का हो सब के बोलमुआ हाँ सजनवा घरे चैत अस महीना में चली अइले। अच्छा रउआ का करत नी रजाऊ बतावा हमारा चैत के कटिया ठीक लागता है नया नया नौकरी लटकल कंपनी में धइले बानी बताई है गेहूं बूट में झरत या खेत में गहूं बूट झरत दिया गेहूं के सिकवा झरत है राजा जी। जा दे हम एक मोटरी पैसा लेके तो कुल कीन के धर दे हम ए शंकर भैया का हो औरतिया बड़ा वियोग में बिया। ए पवन डॉक्टर औरत बड़ा वियोग में बिया कहत दिया भैया का अरे अब हिले नयला चढ़ल माथा पचाई तवाए बलबुआ ए सखी का सखी बतावे कोई धन जी ठाकुर भतारे न हवे दिल बंधु ओइसने मिलल बाड़े अरे अब हिले नयला चढ़ल माथा पचाई तवाए बलबुआ एही दिन में होई मोरल आई तवाए बलबुआ अब हिले नयला चढ़ल माथा पचाई तवाए बलबुआ हिले नयला चढ़ल माथा पचाई तवाए बलबुआ अब हिले नयला चढ़ल माथा पचाई तवाए बलबुआ अरे माथा पचाई तवाए बलबुआ एही दिन में होई मोर लाई तवाए बलबुआ एही दिन में होई मोर लाई तवाए बलबुआ एही दिन में होई मोर लाई तवाए बलबुआ खड़िका से सुरली बाबा सरैया से जेपी भाई औरतिया कहतिया के राजा जी का कहता बताई अपना सुघर साघर शरीर के छोड़ के रउआ कहाँ अधुराइल बानी बतावा नौकरी छोड़ दी तोहरे चलते हम ए राजा जी दूसरे में 9वां महीना चढ़ल बानू जी 9वां चढ़ल बा का कहता तारा के तब नौकरी ना छोड़ो ए रोहित सिंह गजराज जी ई तो निसवा के फेरा में और पागल आइल बा मनु भैया पंकज भैया ए दीपक सिंह बबुआन जी औरतिया कहतिया बड़ा वियोग में अपना बलमुआ से कहा कहतिया हो बड़ा दुख बाटे हमर बुझा दुलाचारी 9वां महीना चढ़ल दे भइले भारी बड़ा दुख बाटे हमर बुझा दुलाचारी 9वां महीना चढ़ल दे भइले भारी मसूरी खेसारी पकल गेहूं में बेसी करे बलबुआ मसूरी खेसारी पकल गेहूं में बेसी करे बलबुआ गेहूं में बेसी करे बलबुआ एही दिन में होई मोर लाई करे बलबुआ एही दिन में होई मोर लाई करे बलबुआ एही दिन में होई मोर लाई करे बलबुआ
भैया का हो बबलू भगवान जी का हो औरतिया कहत के राजा जी का हो मोटर तेलहन सब कुछ खेत में पाट के घरत रह जाऊ घरता ए अमजद राजा हाँ इनका के समझाओ जाए दे औरतिया कहत के भैया का कह दिया देवारो ना बात मोरा माने सजनवा जन पता चना औरी मटर तेलहनवा देवारो ना बात हमर माने सजनवा जन पता चना औरी मटर तेलहनवा ओन जेन रही त करी त पैसा ए बलबुआ ओन जेन रही त करी त पैसा ए बलमुआ करी त पैसा ए बलमुआ सहित में होई मोर लाइका ए बलबुआ सहित में होई मोर लाइका ए बलबुआ एही दिन में होई मोर लाइका ए बलमुआ हाय देखई है चैतनी रहो गुड़का के भाग हाय अरे बाबा क्या बना नहीं चैत में पवन राजा जी का कहता तू कैसन मर्द हो गइल हो कैसन बानी नीमन बानी ए राजा जी का हो माजा मारे पे तेरा कुछ ना बुझात रहे काहे तू बैठल बड़ा सब बात जान के सजिया पो गइल रजौए ने ओने फान के ए राजा जी काहे तू बैठल बड़ा सब बात जान के सजिया पो गइल रजौए ने ओने फान के बबुआ में सब हर रुच न करी काए बलबुआ बबुआ में सब हर रुच न करी काए बलमुआ रुच न करी काए बलबुआ एही दिन में होई मोर लाइका ए बलबुआ साहित्य में होई मोर लाइका ए बलमुआ साहित्य में होई मोर लाइका ए बलमुआ एही दिन में होई मोर लाइका ए बलमुआ साहित्य में होई मोर लाइका ए बलमुआ एही दिन में होई मोर लाइका ए बलमुआ